सारंगा, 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 सारंगा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हव ना? त आप मन के फरमाइश म मैं लेके आ हूँ आज छत्तीसगढ़ी म ये वीडियो ला। अब्बड़ दिन हो गए आप मन ह फरमाइश करत रहे हो कि दीदी छत्तीसगढ़ी म एक आध वीडियो लेके आ, छत्तीसगढ़ी म एक आध वीडियो लेके आ। त ए दे मैं आज लेके आ हूँ छत्तीसगढ़ी म वीडियो। अब एला फुल सपोर्ट करहू, जतके प्यार बता हो कि आप लेके आओ दीदी, लेके आओ, वतका प्यार घलो के वीडियो म दिखाहू। त बस सुबह सुबह के टाइम में आजकल जे हे सुबह सुबह बाजार लगत हे, त बस सब्जी आहे मोर घर में, अउ एला ए दे मोर सास ह अलग-अलग करत हे सबला अउ रखत हे। त सबके घर में यही हाल होही संगवारी हो, सुबह सुबह बाजार लगथे आजकल, अउ सुबह सुबह सब्जी वब्जी आ जथे। त एला सास ह रख दी सब्जी ला, अउ ए दे एती मैं बनात हूँ चाय। चाय बना के बाद, चाय पिए के बाद मैं हा नहा के आ गे रहेंव। नहा के आए के बाद ए दे मैं हा होवत हूँ तैयार। तैयार सुबह सुबह के टाइम हरे, अभी बजे 7:30, अउ 7:30 बजे मैं ह नहा के आ गे हूँ, काबर कि मोला वीडियो शूट करना हे करके। वैसे तो रोज रोज सुबह सुबह नहीं नहाओं, काम खाना वाना बना के नहात हूँ। जब वीडियो शूट करना रहिथे तब मैं नहा लेत हूँ, जब मोर लुगरा पहिनना रहिथे तब पहिन लेत हूँ, बस अइसने रहिथे संगवारी हो। त ये देखो मैं लगा लेत हूँ बिंदी, अउ नहाए के बाद में बिंदी सिंदूर जरूर लगात हूँ। आप मन ला लगत होही कि अभी काम करना हे ला, वे तैयार होथे, तैयार वैयार नहीं होत हूँ, बस बिंदी सिंदूर लगात हूँ। अउ बिंदी सिंदूर नहाए के बाद में जरूर से लगाना चाहिए, अउ हमन तो गाँव के मन तो लगाथन। त ये बिंदी अउ सिंदूर लगाए के बाद मैं जाहूँ चूल्हा कोती, अउ बस आज आप मन सन शेयर करहूँ मैं हा, आप मन ला दिखाहूँ कि मैं आज का बनाने वाला हूँ मोर रन्नी खोली मा। त जरूर से देखो वीडियो ला आखिरी तक, अउ बिल्कुल भी स्किप स्किप करके आगू मत बढ़ जाओ भाई, बढ़िया से देखो, काबर कि मजा आही। अउ आज छत्तीसगढ़ी में लेके आहूँ, त पूरा सपोर्ट करो, पूरा ल देखो, एको कनक स्किप मत करो। त ए दे मैं हो गयो एक कनिक तैयार। अब मैं जात हूँ मोर चूल्हा डहार। मैं आज चूल्हा डहार ला लिपे नहीं हूँ। वैसे तो मैं हा रोज के लिप डरत हूँ सुबह ला, मैं केहों चला आज वीडियो करहूँ, त वीडियो में घलक दिखात हूँ लिपत। ओकरे सेती मैं चूल्हा कोती ल नहीं लिपे रहूँ। त ए दे संगवारी हो, सुबह सुबह मोर ही काम रहिथे, चाय चढ़ात हूँ, अउ चाय के बाद में मैं लिपे लात हूँ। त आज चाय वाय पी के नहा डरे हूँ, ओकर बाद लिपे ला हूँ, काबर कि मोला आपो मन ला दिखाना रहिस कि हमन सुबह के शुरुआत इसने करथन। सुबह सुबह गोबर में लेप लगाथन चूल्हा के, रोज के काम रहिथे हमर मन के। अउ कई झन ला अइसे लगत होही दिखावा करत हे, दिखावा नोहे संगवारी हो, ये रोज के मोर काम हरे। अउ गाँव के हर महिला के ये काम रहिथे सुबह सुबह के। त बिहनिया बिहनिया इही काम हमन करथन। अउ चलो संगवारी हो, मैं ह लगा देथव बढ़िया से गोबर के लेप हमर चूल्हा में। अउ एला लगाए के बाद ना बहुत अच्छा लगथे, इतना ठंडकता मिलथे, बहुत अच्छा लगथे। मोला तो बहुत पसंद हे। वैसे लिपना मोला बहुत पसंद आथे, मजा आथे लिपे में। अउ ये देखो संगवारी हो, अइसने लगाथे लेप। अउ आपो मन कभू लगा हो कि नहीं लगा हो, मोला जरूर से बताओ कमेंट बॉक्स में लिख के। मैं तो पहले नहीं लगात रहूँ, मैं हा अभी शादी के बाद यहाँ लगात हूँ। अउ चूल्हा में वहाँ मम्मी ह लगा दे, अउ यहाँ आए के बाद मम्मी तक लगा देत रहिसे, अब मैं ह लगात हूँ। बस इसने चलथे, त ये बढ़िया लगथे। देखो, आप मन ला अच्छा लगत ना, गोबर में जब लिपा गे त चूल्हा कतेक सुंदर लगत हे। बस मोला बड़ मजा आथे इसने लिपे में। अउ जब दिखथे ना एकदम बढ़िया कच्चा कच्चा, तभी मोला अच्छा लगथे। सुखाए के बाद मोला ओतेक अच्छा नहीं लगे, जितना कच्चा कच्चा में अच्छा लगथे। त चलो, ये मोर लिप डरे हूँ। लिपे के बाद में जात हूँ हाथ धोए ला, काबर कि गोबर से लिपाई करे त हाथ ला बढ़िया से धोना जरूरी होथे संगवारी हो। जब भी आप गोबर से कहीं भी चीज से लिपाई करो त हाथ ला बहुत अच्छा तरीका से धोना जरूरी हे। अउ हाथ ला धो के आ गए, हाथ ला धोए के आए के बाद में मैं ह आगी ल धरा देथव, काबर कि कच्चा रहिथे ना, त धीरे-धीरे आगी ह सुलगत रहिथे, तेकर सेती एमे मैं डाल दूँ माटी के तेल। ये देख संगवारी हो, एमे हमन रखथन माटी के तेल। अउ माटी के तेल ला डाले के बाद में एला मैं ह धरा दूँ, माचिस म बार दूँ। अउ ये आगी धराए ला तो आप सब ला आते होही, अउ बहुत झन संगवारी मन मोला कमेंट करे रहिसे कि हमला त आगी धराए ला आएच नहीं बहिनी। त कइसे नहीं आही संगवारी हो, बहुत आसान हे आगी धराना। अउ कोई चीज नहीं आए, अइसे हो नहीं सके कोई ला, हर चीज आथे। अउ नहीं आए त हुल प्रयास करबे त सबो चीज आ जाथे। हमू ला नहीं आत रहिस हवे शादी के पहिली आगी धराए ला, आगी कहीं करे ला, बारे ला, कुछु करे ला नहीं आत रहिस हे। सबो चीज आगे, अउ दू झन के खाना नहीं बना सकत रहे ना, सब झन के खाना बना लेथन, त बस प्रयास करे से हो जाथे संगवारी हो, सब चीज हो जाथे, सब चीज आसान होथे। त कइसे लगथे हमर छत्तीसगढ़ी बोली ह? बढ़िया लगथे ना, मीठा मीठा। वैसे तो हमन ह छत्तीसगढ़ी बोली के प्रयोग घर में करन नहीं बहुत ज़्यादा, काबर कि लइका मन ह पढ़थे लिखथे त अधिकतर बोलथन हिंदी में घर में। अउ सबो झन हमर घर में हिंदी म ही बोलथे, पर ओकरे सेती मोला थोड़ा बहुत बीच बीच में मेहा टोटक जात हूँ कि छत्तीसगढ़ी में। पर छत्तीसगढ़ी हमर बोली हरे, छत्तीसगढ़ी प्राथमिकता पहली देना चाहिए और हिंदी ला भी प्राथमिकता देना चाहिए। पर हमर बोली हरे छत्तीसगढ़ी, तेकर सेती बहुत झन मन रिक्वेस्ट करिस कि दीदी आप बनाओ छत्तीसगढ़ी में। त आज मैं बनात हूँ केरा के पकोड़ा, केरा के भजिया जेला कथे। त एकर बर मैं ले हूँ, आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, ये सब मसाला हरे। त सबसे पहले मैं केला ल गोल गोल काट डरे हूँ अउ पहली काट के रख डरे हूँ। मैं ले हूँ चावल के आटा, बेसन, अउ ये डाले बर मसाला में ले हूँ लाल मिर्ची पाउडर, धनिया पाउडर, हल्दी पाउडर, हींग ले हूँ, नमक ले हूँ, थोड़ा सोडा ले हूँ, बस अतकी सामान ले हूँ। अउ अतकी में हमन आज बनाबो हमर भजिया ला छत्तीसगढ़ी स्टाइल में एकदम। त ये देखो चावल के आटा अउ बेसन ला मेहा डाल दे हूँ एके में। अउ एकर से बढ़िया बनथे चाउर के आटा, अगर आप मन मिलाहू ना, एकदम बढ़िया कड़क कड़क वाले भजिया बनथे, जे खाए में बहुत अच्छा लगथे। अउ ओकर बाद एक एक करके हमन सबो मसाला ल मिला देबो, जैसे लाल मिर्ची पाउडर, हल्दी पाउडर, सबो ला एक एक करके मिला देबो। एकर से बढ़िया से टेस्ट घलोक आथे। अउ आप मन चाहू तब एमे धनिया के पत्ती, कढ़ी के पत्ती अउ अदरक, लहसुन जो भी डालना चाहो डाल सकथो। मोर कर अतेक ज़्यादा सामान अभी घर में नहीं हे, तेकर सेती मैं ह नहीं डाले हूँ। अउ अभी सब्जी लेके आए हे, तब प्याज व्याज तो मोर घर के लइका मन ह खाए नहीं, ओकर सेती अउ मैं नहीं डाले हूँ जानबूझ के, काबर के लइका मन अलग अलग तिरिया देथे ना, त अच्छा नहीं लगे। तेकर ला मैं ह ज़्यादातर प्याज व्याज ला काट के नहीं डालूँ, हरी मिर्च नहीं डालूँ। लइका मन ह बग्गिया जथे मोर लइका मन ह। त ये देखो, एला बढ़िया थोड़ा थोड़ा पानी डाल डाल के एला बढ़िया से एक घोल बनाबो, जैसे कि भजिया के घोल बनथे। आप मन ला सब ला पता है, आप मन बनाते रहिथो अपन घर में, त कोई ला तक डिटेल में बताए के जरूरत नहीं है कि एला कैसे तैयार करना है। आप सब मन ला पता है कि भजिया के घोल कतेक पन रहिथे। त बस ये दे थोड़ा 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 पानी डाल के मैं ह एला तैयार कर देथव बढ़िया से। अउ एको कना गुठली फुटली मत रहे संगवारी, गुठली फुटली रही त का होही पता है, जब तेल में डालहू ना त ब्लास्ट होए के चांस ज़्यादा रहिथे। तेकर सेती बढ़िया से एल घोलहू अउ बढ़िया से घोले के बाद ही पकोड़ा बनाहू। काबर कि कई घाव, एक दो घाव मोर सन हो हे, अगर गुठली थोड़ा बहुत अगर रह जाही ना तो ब्लास्ट हो जाथे अउ ओकर से बहुत ज़्यादा खतरा हो जाथे। हाथ पैर में अगर छटक गे, अगर मुँह में छटक गे त। त ये देख संगवारी हो, मोर आगी ह धर लिस बढ़िया से। अउ मैं इसने करथव, धीरे धीरे धरत रहिथे। एती मैं धरा देथव, एती मैं ह आटा वाटा ल गूँथ लेथव, सान लेथव। त कढ़ाई ला मैं रख दे हव, अउ कढ़ाई रखे के बाद में मैं ह एमे डाल दूँ तेल, गरम होही कढ़ाई तहन। त ये देख संगवारी हो, मोर कढ़ाई हो जाथे गरम, मैं ह एमे डाल दूँ तेल। अउ ये देखो, तेल ला मैं डाल देंव, अउ एकर बाद तेल ला गरम होन दे, तहन बढ़िया से हमन पकोड़ा जो है भजिया छानबो। अउ सुबह सुबह वैसे तो मोला ज़्यादा तेलहा फूलहा पसंद नहीं आए, मैं ह ज़्यादा तेलहा फूलहा नहीं खाऊँ, दो ठन ते चार ठन वाले, काबर कि मोला उतना ज़्यादा पसंद नहीं है, शुरू से नहीं पसंद है तेलहा वेलहा खवैया। बस शौक से मैं खा लेथव, बाकी घर वाले मन ला पसंद है त मैं ह बना देथव। अउ वैसे कुछ रिहिस भी नहीं है घर में, मैं सोचेंव चलो केला रखा है त केला के पकोड़ा ही बना देथन आज की वीडियो में आप मन बर। अब्बड़ रिक्वेस्ट करत रहिस हवे मोर संगवारी मन ह, छत्तीसगढ़ के संगवारी मन ह, बाहर के तक संगवारी मन ह कि दीदी आप दोनों वीडियो बनाओ, हिंदी में तक बनाओ, छत्तीसगढ़ी में तक बनाओ। त ये दे आज तो आगे छत्तीसगढ़ी में, अगर बहुत ज़्यादा प्यार मिलही ये वीडियो ला, बहुत ज़्यादा सपोर्ट मिलही त जरूर से आगे छत्तीसगढ़ी में बनाहूँ मैं ह। तब ये देखो, ऐसे एक एक करके हमला सब पकोड़ा सबो ल डाल देना है केला में बेसन लपेट लपेट के। बीच बीच में अगर थोड़ा बहुत मिस्टेक्स हो गए, ओला आप मन ह ध्यान मत दो, गलती हो गए तेला, काबर कि मैं वही बताओ ना, हमन घर में तक हिंदी के प्रयोग करथन, तेकर सेती जो बोलचाल के भाषा रहिथे ना, वो आ ही जथे। त ये देख संगवारी हो, ऐसे एक एक करके सबो ल डाल देबो। और डाले के बाद जो है एला बढ़िया से तलबो। काबर एमे हमन चाउर के पिसान मिला हन, चाउर के पिसान मिला हन त का होही पता है, एक कन टाइम लिही तलाए बर। अगर बेसन भर ला डाल के अगर तलते ना त ये जल्दी से तला जतिस। एमे चाउर पिसान मिलाए हे, तेकर सेती ये थोड़ा सा टाइम लिही, अउ थोड़ा धीमी धीमी आँच में सेकबे ना तभे अच्छा बनी। अउ भजिया तभे अच्छा लगथे संगवारी हो, जब धीमी धीमी आँच में तलबे अउ अंदर तक सेकाथे ना कड़क वाले, तभे अच्छा लगथे। अउ हमर छत्तीसगढ़ के मन ला तो बहुत ज़्यादा जे हे कड़क वाले चीज़ ही पसंद रहिथे। चावल के जे हे भजिया, अंगाकर रोटी, जे भी कड़क कड़क वाले चीज़ रहिथे ना, ठेठरी, खुरमी, तो एकदम जेकर दांत स्ट्रॉन्ग हे ना, वो मन ला ये सब चीज़ बहुत ज़्यादा पसंद होथे। हमर छत्तीसगढ़ वाले मन ला बहुत पसंद होथे, जे एकदम हार्ड हार्ड चीज़ होथे। चना, फुटेना, सब चीज़ ला अइसने खात रहिथे बारिश बरसात में, ठंडा दिन में, तब काफ़ी पसंद होथे हमर छत्तीसगढ़ वासी मन ला। त ये देख संगवारी हो, एला बढ़िया से तल देबो। अउ आप मन देखत हो, मैं धीमे धीमे आँच में तलत हूँ, एकदम ज़्यादा आँच ला नहीं करे हूँ। अउ पसीना में मोर हालत होवत हे खराब, काबर कि सुबह सुबह के टाइम में तभो ले अतेक गर्मी करत हे, ते पूछो मत। अभी पता नहीं का होही गर्मी में, हालत खराब हे गर्मी में मोर तो। अउ चूल्हा के आँच जब आथे ना सामने में, त अउ ज़्यादा गरमथे, अउ पसीना अइसे निकलथे कि पूछो मत संगवारी हो। त अइसे नहीं कि मैं आप मन ला दिखाए बर चूल्हा में खाना बनात हूँ या वीडियो करत हूँ, त मैं रोज के यही काम हे मोर, मैं चूल्हा में बनात हूँ अउ गैस में घलोक बनात हूँ, दोनों में बनात हूँ मैं हा। त चूल्हा तो मोर सुबह शाम के ही खाना बनथे, अउ भात अउ दाल तो मोर चूल्हा में बनथे, बाकी सब्जी मैं भूंज देत हूँ गैस में। त ए दे संगवारी हो, अउ डाल देहूँ मैं हा। वइसने करके सब्बो हमर भजिया ल नी बना के कर लेबो तैयार, अउ एकदम बढ़िया बनत हे। आप मन देखो छोटे छोटे से जो केला के भजिया जरूर से बना के आप मन देखो, बढ़िया लगथे। अउ आखिर बनात भी हो आप मन ह, अइसे नहीं कि नहीं बनात हो, त बढ़िया लगथे जरूर। जे नहीं करे हो ते मन ट्राई करहू, बनाहू। त बस अइसने करना है, अउ एला तल तल के निकाल देना है। अउ आज के व्लॉग में हा ज़्यादा कुछ तो नहीं डाले हों एमे, बस केला के आप मन ला रेसिपी दे हों, अउ सुबह के अपन रूटीन ला बताओं संगवारी हो। धीरे धीरे करके मैं आगे आप मन ला दिखात जाहूँ। वीडियो काफ़ी लंबा घलोक हो जाथे, आप मन बोरिया जाथो, तेकर सेती मैं हा बस आज अतकी बनाहूँ, अउ ज़्यादा आप मन ला जो है खाना पीना के नहीं दिखाऊँ। खाना पीना के दिखावे ना त अब्बड़ लंबा हो जाथे। त चलो संगवारी हो, मोर भजिया बन के हो गे तैयार। मैं आप मन ला दिखात हूँ कैसे बने मोर भजिया ह। त चलो संगवारी हो, ये देखो मोर केरा के जो है भजिया ह बन के तैयार है एकदम बढ़िया से। ये देखो, आपो मन खा लियो, पी लियो। त बस बढ़िया से बन के तैयार हो गए है, अउ सब ला देना घलोक है। त चलो गरम गरम खाए में मजा ही, ठंडा होए के बाद बिल्कुल मजा नहीं आए, अउ धुआं कारण आँखी एकदम ये हो गए अउ रोए रोए जैसे लगत होही आप मन ला। त चलो पहली मैं दे देता हूँ सब कोई ला, ओकर बाद जो है मिलता हूँ आप मन से। अउ एला हमन ह जो है सबो कोई मिलके खाथन।